प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक कथा और सुनावे जा रहा बानी। एक कथा के रो सब ध्यान से सुनब, लास्ट तक ले सुनब आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब गुरु बहना लोग। थोड़ा हमारा चैनल पर वो सब ध्यान देव गुरु बहना लोग। देखी हमरा कथा के रहस्य कैसन निकसता, भाव कैसन बा, एक रो सब तन ध्यान से सुनी सब गुरु बहना लोग कहे जा रहा बानी। देखी एगो राजा साहेब बानी। राजा साहेब के कही लड़का बाड़न। ओ लड़का के राजा साहेब बहुत धूमधाम से शादी ब्याह करत हरन। आ जब शादी ब्याह करत हरन ओ लड़का के तो उन नगर के लोग भी नाचता कूदता गावता बजावता, सहनाई बजाता बाजा बजाता। देखी इतना खुशी रहे कि गांव के राजा के लड़का के शादी आज होवे। तो देखिए यही तरह बाजा बाजत जात रहे सहनाई। आ जब दूल्हा जाता रन तो दूल्हा चलत चलत कुछ दूर गइलन तो वही गांव के बाहर एगो नाग नागिन रहत रहे लो बिली में। तो नागिन का कहले रहली कि अपन बच्चन के लेके चरौरी में चली गई रहली। आ नाग वही बिली में रहल। कहत रन कि नागिन तो नहीं थी लेकिन हम ही अकेले जबानी। आ राजा साहब के लड़का की बारात जाता। ये बारात जब जाता है इतना सहनाई बाजा बाजाता, जितने सहनाई बाजे उतने वो खुश होके सरफ जन बाड़न नाग खूब वही बिली पर नाचस। जब नाचस तो राजा साहब के लड़का जन जात हन शादी करे खातिर के उनकर नजर वही पर एक गुरु बहना लो पड़ गई। राजा साहब के लड़का के सर्प पर ध्यान पड़ गई। तय दादी त नाग बहुत अजगर बा। आई देखतन कि बिलिया पर पूरा फट काट के बैठल बा। उ त नाचत रहन खुश में, लेकिन उनका ई बुझाइल कि समौते हम जाता नहीं हम शुभ पर आई पहले ही हमारा आगा बा ई नाग लौकी गई। त का करतन कि तलवार खींच के मार देला, दो टुकड़ा हो गला, नाग हो जा गिर गइला। आ चल गला ब्याह करे खातिर के। एक गुरु बहना लोग तो बारात लेके चल गला ब्याह करे खातिर। तले त नागिन त आ जाता है। आ जब नागिन आवत तारी तो देखो तारी का दादा तो हमार नाग के दो टुकड़ा हो गई। अब न बच्चन के लेके आवत तारी अब जब पूरा रोवा तारी कहत खूब खीस में हो गई। कहली कि अगर जे हमारा नाग के हमरा कटले हुई मोले बा ओकरा के बिना हम आवत ना छोड़। का कर तारी नागिन की जान गली के वही राजा साहब के लड़का के बारात गई है आ उहे हमारा लड़का के मुआवले बाड़। जब बारात लौट के उनकर आई कहली कि सुहाग रात मनावे जइए तहिए इनका के हम हो 10। एक गुरु बहना लोग केहू के पति के ऐसा हाल हो जाई तो केहू के पत्नी के चैन ना मिली। ओकर खीस तो बहुत रही काहे से ओकर के जोड़ी बिछुड़ी गई रहे। देखी उखीस में बाड़ी कि जब इनका खम पाई तबे इनका खम आई। का कर तारी नागिन आखी बारात आई। आ जब बारात आ गई आ राजा साहब के सुहाग रात मनावे खातिर के जब घर में का गइलन तो सोचली कि अब हम अब चलत आनी इनका के जरूर हम 10। कहली जाके अपना राजा के लड़का से कह तारी कि तहरा के हम जरूर 10 काहे से हमारे पति के तू मुआवला आ तो नाग बिल्ली पर फट काट के बैठा रहन। हम सुबह अपन लेथी पर ब्याह कर जात रही वही से इनका के मार दी। कहला कि जा हमारा पति के तो तू मार के मुआ देला, लेकिन तार सुहाग रात के दिने हम जरूर तारा के हम 10। अब तो उनका चिंता हो गए है कि हमारा के नागिन जरूर 10 है। शादी को कहल बड़ा लेकिन न बोला तारन न हंसा तारन। चिंता भइल बा कि हम कैसे सुहाग रात मनावे खातिर जाई। आज त नागिन हमके डसी है।
लेकिन गुरु के महिमा पार बा। ये गुरु बहना उ जौन उनका पत्नी जौन रहली शिव के शिष्य रहली, शिव के भक्त रहली, उहो अपन गुरु से वरदान मांगस कि हमार सुहाग बनल रहे, जैसे हंसी खुशी से जातानी उसे हंसी खुशी से हमार सुहाग बनल रखिया हे शिव गुरु। उनका पति तो गलती कहिए दिल रहलन, लेकिन अब वो अर्ज लगावत तनी अपना गुरु जी से, कहत तनी अपना पति से कि रोवा काहे बरा ना हंसतानी ना बोलतानी, काहे रोवा डेरा डेरा के इसे मन में कैसे बैठल बनी रोवा हमके अच्छा नहीं खेलावत। कोई सुहाग रात में आवेला तो हंसेला बोलेला और वो ना बोलत ना चलत। कहत कि हम का बताई, हम तो से हम का कही, हमसे बहुत बड़ गलती हो गई बा। अरे कौन रो से कैसन गलती हो गई बा? आ तो गलती ये भइल बा आके हमार बारात जात रहे तेगो नाग हमार बिनी पर खा होके फट मार के बैठा रहलन, पता ना नाचत रहलन कि का करत रहलन। हम जानी कि हमरा के फट काट के हमरा के डसे खाती अवतारन, ओही से उनका हम तलवार उठा के काट देनी। अब उनका नागिन आके कहतारी कि जब तक तो के हम दसम ना तले चैन चैन हम रहम ना, काहे से हमार बच्चा टुअरे बार हो गेलन सर, हमार सुहाग उजड़ गल, जोड़ी भी छूट गई। कहतारन कि ठीक बात तो हमसे गलती हुई गई, अब हम का कर, हम ना बुझ समझ पवनी। कहला कि चला सुहाग रात जे बनाइबा तहिए हम तरह के डस। कहली कि ठीक बा, आई हन डस लिहन। कहली कि रोवा सूती, रोवा कहे टक बानी, हम बानी ना अपन सुतल बना बाकी उनका चैन से सूते लिखे जा। नागिन के का कर तारी कि एगो खीर बना के द्वार पर ध दिहली, अपन कुहारे के से प्याला मंगा के आ वही प्याला में दूध ध दिहली, एगो द्वारी पर खीर बना के ध दिहली। आ देख ली एक जगह बा कि मैं नीमक डाल दिहली, जहाँ सुहाग रात में तहाँ जाके नीमक डाल दी, द्वार पर दूध ध दिहली। अगना में भी तो खीर बना के ध दिहली। आ जहाँ सुहाग रात मनावे के बा उजा अपन पलंग के लगे तो उजा नीमक डाल के खीर में ध दिहली। जब नागिन चलल बड़ी तो द्वार पर दूध पी लिहली। आ जब उजा से दूध जब पी लिहली तब बीच आगना में अली तो उजा देखत कि खीर बा, वो खीर को खा लिहली। आ जब पलंग के लगे आवतारी तो नीमक डालल खीर रहे ओहू के खा लिहली। आ अब उनका के चल कहतारी कि अब हमका के हम डस। कहली रानी की ठीक बा, रुआ चलनी है हमारा स्वामी जी के डसे खातिर डस दी, लेकिन हमारे एगो प्रश्न बा ओकर रोआ उत्तर हमरा के दे दी, ओकर बाद से रोआ डस दी। नागिन से कहता उनका पत्नी कहतारी कि देखी रौ कगो लड़का बालो, तो हमार लड़का 4 गो तो रौ 4 गो लड़का बालो ना, तो हाँ तो कहत हमार कगो बा, तो तोहारे कहू नहीं। तो कहली कि ठीक बा, रो कुछ समय कितना दिन का और उम्र हो गई, तो बतौली कि हमारे इतना दिन के उम्र हो गई। आ तो जितना दिन के सुहाग रात रो मनौले हो, कब इतना दिन में रो 12 वर्ष में रौरा के लड़का भइल होई, लड़का इतना बड़ा बड़ा हो गई लो। हमरो समय जब हो जाई उतना दिन का हमरो 4 गो लड़का हो जाई लो, आ हमरो समय उतना जब रौरा बराबर हो जाई तो हमरो पति क्या कर रौरा डास देव, रौरे खाने रौरा बराबर हमहू रहब, जेंग रौरा हो रहब वही हमहू रहब। जब हमार 4 गो लड़का हो जी सन, हमार बूढ़ा हमार समय जितना राउर भइल बा उतना समय हमरो हो जाई, उस समय पे आकर हमार पति के रौरा डस देव, हमहू रौरे खाने विधवा बन के रौरे संगे हम रहब। तो कहतारी कि सुनी एगो और प्रश्न बा, ओकर उत्तर दे दी। कहली कि कौन उत्तर दी? आता इहे बा आखिर रौरा द्वार पौनी है तो का पौनी है, कुछ पौनी है तो हाँ दूध पौनी है, का पौनी है तो खीर पौनी है, आगना मनी है तो का पौनी है, अतः खीर पौनी है, तो का पौनी है तो खा घनी है। कहत रहे कि पलंग के लगे वही है नीचे तो का पौनी है, अतः खीर रहल है लेकिन उमें नीमक रहल है। तो कहत रही कि हमार नीमक और शरीयत दे दी और करबा से डस दी। कहली नागिन की हम हाथ जोड़तनी
हम राव नीमक शरीयत ना दी। जौन बच्चा बाबा कहनी हाँ वही तरह हमारा पति से तो हमारा गलती हो गई कि हमारा जोड़ी छोड़ा दिला, लेकिन हम राव जोड़ी ना छोड़ाई। हम शिव के जगह भक्त हई, भोला दानी के भक्त हई, तो हम हई चली इंसान से भी गलती हो गई तो ओकरा खातिर का कल जाला, ओकरा खातिर हम ही रौरा से हम हाथ जोड़तनी कि वहाँ बहुत गलती कर हम नीमक शरीयत हम ना दे पाए, हाथ जोड़तनी हम आउ हाथ जो के प्रणाम कली कि रौरा से हम माफी मांगतनी, जौन पति हमारा से गलती कर दिल बान ओके रौरा से हम क्षमा मांगतनी, ए बार से हमारा के बकस दी रौरा। तब नागिन अपन चल गई, ना डसली, अपन बच्चन के लेके पालन पोषण करे लगली और वो अपन राजा साहब के संगे हंसी खुशी से रहे लगली, काहे से शिव के शिष्य रहली। देखी दूर बहना लोग यही से कहल जाला कि नीमक के शरीयत जले ना कोई दे लाभ कर हमार नीमक के शरीयत दे दा, नीमक के शरीयत कोई से ना दिया। त प्रेम से बोला शंकर भगवान की जय, प्रेम से बोला